तो लीजिए मेहरबानों, आप सभी की सेवा में पेश है एक बात, मर्द और बीर की आपस में नोक-झोंक। जी हाँ, औरत औरतों की बड़ाई करती हैं कि हमारे जैसी इस दुनिया में कोई नहीं है। अगर इस संसार में औरत नहीं होती तो ये मर्द क्या कर लेते, लेकिन मर्द भी कहाँ चूकने वाले होते हैं। और मर्द आपस में उस औरत से अपनी बड़ाई किस प्रकार से करते हैं कि अगर भाग्यवान हम इस दुनिया में नहीं होते तो तुम्हें भी कोई नहीं बूझता। तो किस प्रकार से दोनों में वार्तालाप है, सुनेंगे आप इस रागनी के माध्यम से। आइए सुनते हैं। भोली जात बीर की हरदम। क्या बात है भोली की। हो। मारेगी। अरे भोली जात बीर की हरदम, झेले थारी अंगड़ाइयों ने। अच्छा। हाँ। ए री सच बूझे तो मर्दों का किया जन्म ख्वार लुगाइयों ने। देखे, सच बूझे तो मर्दों का किया जन्म ख्वार लुगाइयों ने। दिखे भोली जात बीर की हरदम, झेले थारी अंगड़ाइयों ने। सच बूझे तो मर्दों का किया जन्म ख्वार लुगाइयों ने। देखे, सच बूझे तो मर्दों का किया जन्म ख्वार लुगाइयों ने। 5100 रुपए का पुरस्कार बड़े भाई नरदेव चौधरी जी, चौधरी लक्ष्मी नारायण मंत्री जी के भतीजे, हमारी पार्टी के लिए देते हैं। भाई साहब के लिए बहुत बहुत धन्यवाद। कह दे। देवी रूपी, हाँ, देवी रूपी जनानी जग को पैदा करने वाली हो। चंडी दुर्गा वीर कालका खप्पर भरने वाली हो। घर की शोभा शान बीर इज्जत पे मने वाली हो। खुद अपने ब्याहे की भी तुम नाड़ कतरने वाली हो। खुद अपने ब्याहे की भी तुम नाड़ कतरने वाली हो। तुम बेदर्दी क्या जानो हो, तुम बेदर्दी क्या जानो हम बीरों की अच्छाइयों ने। आपस में मन, आपस में मन फटवा के तुम भिड़वा दो सगे भाइयों ने। देखे, आपस में मन फटवा के तुम भिड़वा दो सगे भाइयों ने। जी हाँ, यूडीसी क्लर्क, हरियाणा बिजली बोर्ड, बड़े भाई चौधरी नेतराम सिंह सहरावत कहलव, वो भी हमारी पार्टी को 1100 रुपए देते हैं। भाई साहब के लिए बहुत बहुत धन्यवाद। मर्द कहाँ से, हाँ, मर्द कहाँ से हो जाते जो बात हमारा ना होता। के कर लेता, देख के कर लेता गात थारा जो साथ हमारा ना होता। अगर तुम्हारे हाथों में पिया हाथ हमारा ना होता। तो बर्बादी में पछताना दिन रात हमारा ना होता। तो बर्बादी में पछताना दिन रात हमारा ना होता। म्हारी खातर मोड़ बांध तुम हो, म्हारी खातर मोड़ बांध तुम बजवाते शहनाइयों ने। खून चूस लिया, खून चूस लिया म्हारा इन थारी सुर्खी बिंदी स्याहियों ने। देख, खून चूस लिया म्हारा इन थारी सुर्खी बिंदी स्याहियों ने। भाई मनोज कुमार बैसला कुशलीपुर हमारे इसी कार्यक्रम के जो निर्देशक हैं और शूट कर रहे हैं, 5100 रुपए फिर से देते हैं। बड़े भाई साहब के लिए बहुत बहुत धन्यवाद। श्रीमान छैलो पहलवान जी और जभार बड़ी बठैन से 2100-2100 रुपए हमारी पार्टी के लिए देते हैं। दोनों के लिए बहुत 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 धन्यवाद। और सुन लीजिए पिया जी मेरी बात। कह दीजिए। मर्दों की, हाँ, मर्दों की खातिर करती औरत सिंगार बिचारी। इसमें म्हारा के स्वार्थ, खुद रहे तमन्ना थारी। सुंदरता के रहे सदा ते आशिक मर्द पुजारी। करे जिगर में घाव हुस्न थारा, हो सै तेग दुधारी। करे जिगर में घाव हुस्न थारा, हो सै तेग दुधारी। पहले आप ही पकड़ते हो तुम, हो, पहले आप ही पकड़ते हो तुम आके म्हारी कलाई ओए। ऋषि मुनि भी डिगा दिए थारी नखरीली अंगड़ाइयों ने। देख ऋषि मुनि भी डिगा दिए थारी नखरीली अंगड़ाइयों ने। मारोगे। श्रीमान महावीर प्रधान जी सैलोटी, वो भी हमारी पार्टी के लिए 5100 रुपए का पुरस्कार देते हैं। प्रधान जी के लिए बहुत बहुत धन्यवाद। और कह दे जो कुछ कहना चाहती है आखिरी में। देखिए पिया जी मेरी बात। कह दे। हाँ। हाँ। झूठा जी के, झूठा जी के मर्द के बस में अपना आपा ना होता। न्यू जी के थारे मेल खेल में, न्यू जी के थारे मेल खेल में, हाँ। हमें मुनाफा ना होता। अरे, जीते जी औलाद बिना ये पार बुढ़ापा ना होता। कहे खटाना रामेश्वर ये मुफ्त में जापा ना होता। देख कहे खटाना रामेश्वर ये मुफ्त में जापा ना होता। मर्द रहे ना जीता चुप चुप, हो, मर्द रहे ना जीता चुप चुप, लेके चले मिठाइयों ने। तभी तो आई, तभी तो आई साल बेचारा।